ला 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 लू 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 लू। दाऊ जी, ये दाऊ जी, चल दीदी हो जा, उठ ना। ये दादा, ये दाई, एक तो एकर हाथी बरोबर शरीर हे। ले देख बाँचेंव दाई, मैं एकर ऊपर गिरेंव तो बाँच गेंव, अउ ये कहूँ मोर ऊपर गिर जातिस, बंगाला चटनी बरोबर पिचका जातेंव दाई। एकर नाड़ी जुड़ाय का हो? कस रे? वो? ये गाना ते कहाँ से मिले? एला रेडियो में। रेडियो में? हाँ। तो हमर रेडियो में कइसे नइ आय? तुँहर हाथ भोंगरा पर गे। ठीक, हाँ, तो रेडियो गोठियाथस। तेरा हाथ तो, ये कदे चैनल में आत होही? नवा स्टेशन खुले हे, नवा स्टेशन। बम्बई वाले। वो कब के बंद हो गया? मद्रासी। अरे नहीं जी। तो जी। नवा स्टेशन खुले हे। हाँ। खार स्टेशन हे। खार स्टेशन। खार स्टेशन। बस, ये गाना में ना, हाँ। पहली बार सुनेंव ना, हाँ। दिल गार्डन गार्डन होगे कोतवाल। क्यों की? मैं पता? हाँ। ये पैसा। अरे राम रे। एक, दो, अढ़ाई, वाह। और तीन, चार, पाँच, अरे दादा रे। ये लो, ऐश करो, ऐश। देबे तभे तो ऐश करूँ। 500 रुपया, जा देख बटन ला यार पहले। रे! वो इनाम के पैसा हे। पिए खाय के नो हे। पिए खाय वाला नो हे। हाँ। कोतवाल, हाँ। सुबह निकलेंव बस्ती तरफ। अच्छा। है ना? शाम होय घर डहर नइ गे हँव। अइसे? देखत होही दादा। अरे भाई के जस तोर हाल तस मोर हाल। हाँ। हमरो घर बाई देखत होही, मैं घर डहर जात हँव। चलो ठीक हे। ये राधा के माँ, ये राधा के माँ। राधा के माँ। ऐ का होगे राधा के बाबू? ते कहाँ चल रहे हो? कस या? हाँ? ये करिक तुमन नइ देखत ना? हाँ। त तुमन दिन भर तुमन चिल्लात रथो राधा के बाबू। मैं पूछेंव कहाँ गे रेहेस कहिके। ते तो जब ले गाँव के सियानी करत हस, हाँ। तब ले तुमन ला ए बारी बखरी के संसो फिकर नइ हे राधा के बाबू। तो फिकर का? मैं तो बारी डहर गे रेहे हँव। अच्छा, बारी तरफ गे रेहे। हाँ। मिर्चा भाटा जगा हँव ना, हाँ। ओमे खातू डाले हँव, ओहो। पानी डाले हँव, ओहो। तब एदे घर में आवत मैं हँव। कहाँ चलिस कहाँ? ए राधा के माँ? ऐ का या? ए राधा बेटी कॉलेज में नइ आय हो? राधा के बाबू। हाँ। मैं ओकरे रास्ता ला देखत हँव राधा के बाबू। आन दिन 1 घंटा पहिली आ जात रहिस। आ जात रहिस। आज तो 2 घंटा लेट हो गया। गाड़ी मोटर के काम हरे वो। वो तो लइका आवत होही। मैं तो चिल्लाते करी। ये राधा, आ ना मोर बेटी। होगे चढ़ती जवानी चंदा। ऐ राधा, ते कइसे वहाँ खड़े बेटी, घर में आ ना या। ओ माँ, मैं आज कॉलेज वाले नइ जावँव। आज के बाद ते कॉलेज नइ जावँव कथस, त ते का काम ला करहूँ कथस बेटी? कतका दिन होगे माँ तुमन ला बोलत बोलत कि स्कूटी ला बनवा दो, बनवा दो करके, होगे ना खराब अब। राधा, गाड़ी मोटर के काम हरे बेटी, ओ गाड़ी ह पुराना हो गे रिहिस हवे, ओ गाड़ी बिगड़ गे राधा। मैं तोर बाबूजी ला तोर बर नया चार पहिया गाड़ी लेवा दूँ मोर बेटी। हाँ, माँ। राधा बाबू। हाँ। लइका कहा कहत हे वो। का कहत हे? गाड़ी ह बिगड़ गे माँ। अरे। मैं रेंगत रेंगत आत हँव कथे वो। राधा के माँ। हाँ। तो तोर बात मैं सुन रहे हों। राधा। हाँ बाबूजी। ये बता, तोर पढ़ाई लिखाई अच्छा चलत ना? हाँ बाबूजी, मोर पढ़ाई लिखाई तो अच्छा चलत हे। देख बेटी, तैं जतना पढ़हूँ कबे ना, ओतना पढ़ाए बर तैयार हँव। लेकिन मोर ना, ए गाँव के इज्जत के सवाल हे बेटी, अपन समझाए करते हैं, अपन समाए करते हैं। हाँ बाबूजी। ले ठीक हे, ए राधा के माँ। अई का होगे राधा के बाबू? मैं जात हँव राजधानी रायपुर। राजधानी रायपुर? हाँ। काबर या? गाँव संबंधी ना। हाँ। अर्जेंट मीटिंग हे ओतना बड़े सिटी में। ओतना बड़े शहर में जाए बर जात हँव मैं, तोले कुछ खाए पिए, पहिरे ओढ़े के मंगाए त मंगा ले फिर। राधा बाबू। हाँ। तुमन कथो वो, कहीं खाए पिए के, पहिरे ओढ़े के, मंगाबे ते मंगा ले कथो राधा बाबू। हाँ। मोर करा तो भगवान के कृपा दया से, दया से। मैं सब्बो दिन सोना चांदी पहिरे हँव। पहिरे हँव। एक झन हमर बेटी राधा हरे, हाँ। ओकर बर ते सुंदर अकन ले, रायपुर शहर ले, सुंदर अकन ले नया नया कपड़ा लेके तुमन ले आहूँ राधा के बाबू। ले ठीक हे। राधा के माँ। हाँ। अबे टेकू कोतवाल कहाँ हे? टेकू कोतवाल के बात न करथस वो। हाँ। आई, पान ठेला म जाही, बीड़ी पीही, माखुर खाही, मंजन करही, ओकर बुता हरे वो। अच्छा। अरे, ये का नाक डाले गुंगवा निकले हे? कते गुंगवा हे? नाक को निकलते कहाँ हे? वाह, बहुत गर्मी के मारे कुहरा फेंकत मुंह पर ले। बाबू रे, हाँ। मैं जात हँव राजधानी रायपुर। रायपुर? हाँ। हाँ। ओतना बड़े शहर में जाए बर जात हँव। अच्छा। तोले कुछ खाए, पिए, पहिरे, ओढ़े के मंगाए त मंगा ले। अइसे का? एक काम करबे दाऊ जी। का काम? मोर बर रायपुर ले नहीं, हाँ। 2 किलो, 2 किलो मोठिया रोटी भर ले आते गा। मोठिया रोटी ले। अरे रायपुर तक ले मोठिया रोटी ले। नहीं बने का? हमेशा खाए पिए वाला। अरे। कुछ पहिरे ओढ़े के मंगा। अच्छा, ठउका सुरता करे। का? एक काम करबे। का काम? हमर घर बाई बर ना, हाँ। थ्री पीस ले आबे। ये थ्री पीस का हे? ते आज ले थ्री पीस ले नइ जानस यार। ते जानते तो पूछते। ते जतिक बर बिहाव ला बइठे सब समझ गे। लेकिन मैं नहीं समझे। अरे हमर घर बाई बर लहंगा साया कथों गा। तो भाई, अरे रायपुर तहन ले। तो उहाँ धर के लाए म शरम हे का? हाँ। एक काम करबे। कइसे? उहाँ पहिर के आ जाबे। मोर रायपुर शहर के आत ले। हाँ। घर कुरिया, हाँ। खेती खार, हाँ। चकाचक होना चाहिए। चकाचक। ड्यूटी भाई। ड्यूटी। अउ मैं खेत डहन जात हँव। अरे। वाह, ओ डहर तो गाय गरु मन सेल्ला हो गे गा। पूरा रौंद हे। पूरा धान पान ला रौंदत हे। अरे। त, अउ ओ डहन शूटिंग चलत, शूटिंग। वाह, पिक्चर बढ़िया हे। हाँ जी। वो भी हमर आज तो शूटिंग में अमिताभ बच्चन। अच्छा। अउ छेरी देवी हे भैया। का देवी? छेरी देवी जी। श्री देवी के। हाँ, उसने देवी हे भैया। एक काम कर आज, हाँ। आज महूँ रायपुर शहर नहीं जाओ। हाँ। शूटिंग देखे चलहूँ आज। ये दादा, फरक खा जाही दाई। तुमन ला नइ सहे। नइ सहे? वहाँ बड़े बड़े कैमरा लगे हे। अच्छा। तुमन तो फोकस में गिर के तुम्हार प्राण छूट जाही। ले ठीक हे। ले जात हँव। ये राधा के माँ। हाँ, राधा बाबू। मोर शहर जाए समय हो गे हे। राधा बाबू। हाँ। तुमन रायपुर शहर जात हो या? बिल्कुल। एक दिन बर ए घर में तुमन नइ रहना राधा बाबू। हाँ। तुहर बिना तो ए घर दुआर मोला सुन्ना सुन्ना लागत रहिथे। मोर बिना जग अंधियार हे। जग अंधियार हे राधा बाबू। हाँ। धनी बिना जग लागे सुन्ना रे, नइ भावय मोला। वाकई में सही बात बोले राधा माँ, पति बिना घर जग सुन्ना हे वो। जग सुन्ना हे राधा बाबू। अई सोना चांदी महल अटारी। चलो रे दादा, हीरो हीरोइन मन के बेरा हो गे आए के, जगह पोगरा के राखे लगही मोला। चलो चलना चाहिए दादा, डरे ना रे ना ना ना, डरे ना, डरे ना। एकर रोना पारा तो देख, एला बुलाबे आ के रे, आके एक झट, अरे। चलो जी, राजू ला मैं 11 बजे टाइम दे रहेंव, मोला अइसे लगथे राजू आ गिस होही। वाह बेटा, या टूरा ल देखत हस, ओ टूरी 4000 दे हे ते टूरा ल पचत नइ हे। वाह नवा जूता, नवा चश्मा, अउ वाह जींस ले, जींस हे। भगवान कसम, मैं टूरा ल देखत मैं चिन्ह नइ सकत रहेंव दाई, मैं डर के मारे भागने वाला रहेंव। मैं वो कहाँ ढोल डॉक्टर आगे कहा, हमला का करना हे दाई, हमला सपट के देखना हे। चलन दे, दौड़न दे। सुन राजू। हाँ राधा। आज तो बहुत खूबसूरत दिखत हस यार। सच में राधा? बिल्कुल पहचान ही नहीं आथस। अरे बातें बनाना कोई तोर से सीखे। अच्छा। लेकिन ते भी बहुत खूबसूरत लगत हस राधा। हाँ। ऐसे लगथे राधा कि भगवान तोला बड़ा फुर्सत से बनाए हे राधा। अच्छा। राधा, ए तोर चंदा जैसे चेहरा ला देख के ना राधा, मैं तो पूरा पूरा पागल हो जाऊँ राधा। चंदा जैसे चेहरा, जय गंगा मैया, जय गंगा मैया। लहर के भीतरी रानी। मैं लुका जाबे वो। मया वाली तोर मया मा बंधा गे हँव। मया वाली तोर मया मा बंधा गे हँव। ये दाई, ये ददा, चक्कर खवा के मार डारही दाई रोगहा। आई, आई कोन अस या? आई हाय, राजू अस का जी। राधा। आई। मोला जब से तोर से प्यार होय ना राधा। हाँ राजू। तब से ना मोला भूख लगे। हाँ जानू। ना प्यास लगे। हाँ सोना। ना नींद लगे। हाँ बाबू। बस तोरे सुरता सतात रथे राधा। आई, जस तोर हाल तस मोर हाल पगला। सच में राधा? गौकी राजू। हाँ। महूँ जब ले तोर संग मया होय ना राजू। हाँ। मोला त बड़ भूख लागथे राजू। मैं तोर सुरता में एक बटकी पियासी बासी ल खा लेथों पगला। हाँ। काली त नहीं। हाँ। हमर पापा हा वो बसरू मन बर लाखड़ी भूसा बोर रहय पगला। हाँ। जब तोर सुरता सताइस, जब तोर सुरता सताइस, हवा हवा लाखड़ी भूसा ल दबा देंव पगला। राधा। आई। ए का बैकी बैकी सी बातें करथस राधा? आई, मैं तोर प्यार में जगही भूतही पगली दीवानी हो गे हँव राजू। आई हाय। का हो गे राधा? आई, काली त मोर सपना म आए रहे पगला। सच में राधा? हाँ, अउ ते वहाँ मोला जयंती देखा लुआ कोनी लगत हस कहाथों राजू। सुते सुते। हाँ। अउ वहाँ ते मोला अंगरी ल धर के किंजरत हस कहाथों राजू। सुते सुते। हाँ। अउ वहाँ ते मोला वहाँ गुपचुप खवाहस कहाथों राजू। सुते सुते। हाँ। अउ वहाँ ते मोला वहाँ रेटुली झुलाहस कहाथों राजू। सुते सुते। हाँ। तहन फट ले रोगहा नींद खुल गे। देखे तो खटिया में। राधा। आई। एक बात बोले राधा। आई, ते एक बात कथस पगला। हाँ। ते 10 बात बोल मोर राजा। राधा। आई। मोला तो मोर प्यार में मोला बहुत भरोसा हे राधा। हाँ राजू। का तोला विश्वास हे राधा? मोला ट्रक ट्रक विश्वास हे पगला। राधा। आई। तोला भरोसा मोर मया के हवे वो। तोला भरोसा मोर मया के हवे वो। तोला भरोसा, तोला भरोसा, तोला भरोसा, भाई। किरिया, किरिया वाले संगवारी, किरिया वाले संगवारी। तोला भरोसा मोर मया के हवे वो। तोला भरोसा मोर मया के हवे वो। तोला भरोसा तो, तोला भरोसा तो, तोला भरोसा तो, राधा। आई। एक बात तो बोले राधा। आई, ते एक बात कथस पगला। हाँ। ते 10 बात बोल मोर राजा। एमे नाराज तो नहीं होबे ना राधा? अच्छी दई, हम नाराज वाले का बात हे दई? राधा। आई। मोला एक बार चुम्मा दे दे राधा। मैं मर गेंव दाई, मैं कहाँ कहाँ फंस गेंव भगवान। मैं दुनिया में कतको रंग बिरंग के काम बूता करेंव दाई, फेर भगवान कसम मैं आज ले अइसन गिदिर मिसिर वाला काम ला नहीं जानों। ये राजू। हाँ राधा। छी दई, हमला एकदम शरम लागथे या। राधा। आई। एमे शरम वाला का बात हे राधा? हाँ। ये तो प्यार में जाहिर सी बात हे ना। मैं मर गेंव दाई। ये टूरा कसम खा के आय तइसे लागथे रोगहा। राजू। हाँ राधा। त ते चुम्मा लेबे राजू? हाँ। मैं मर गेंव दाई। राजू। हाँ। ते चुम्मा लूहूँ कथस पगला। अभी ले देख हमन कोरोना ले बाँचे हन। ते चुम्मा लेच के होही त मास्क लगा के लेबे राजू ना। नहीं त मोर मुंह में सैनिटाइजर मार देबे पगला। ये राजू। हाँ राधा। मोला त बइठे बइठे नहीं जमही तइसे लागथे जी। चल न एक कन खड़े हो जा मोर राजा। हाँ। ये राजू। हाँ राधा। काहे मोर पहली पहली बार हरे, मोला एकदम शरम शरम सही लागथे। ले थोड़ा दिल लगा लेबे ना। चल चालू हो जा डार्लिंग। अरे चल हट। मया वाली तो मया मा बंधा दे, मया वाली तो मया मा बंधा दे, मया वाली तो मया मा बंधा दे, मया वाली तो मया मा बंधा दे। हाथ रे रोगहा तोर मुर्दा रेंगाव रा जरहा किरहा भड़वा नहीं तो। यहाँ दे दाई, टूरी अउ टूरा म अंतर नहीं जाने दाई। पूरा चोरो बोरो कांदा कोड़ो कर दे दाई। पूरा गिदिर मिसिर कर दिस। बाँच गेन ते बाँच गेन। वो अभी हमें मेछा ल जुठा दिस रोगहा का।